निशार विकल्प साजिछि कफ सिरप। राज्य बाहर को लंबिछि कारोबार चेर। अहमदाबाद रु नयागढ़ भाया भुवनेश्वर। ये हेउछि भुवनेश्वर जबत होइथिबा पेटी पेटी भेजाल कफ सिरप। एहाकु पीले देह भल हेबा बदल रे खराब हेबो। भरतपुर थाना पक्षरु बरमुंडा बस स्टैंड रु एई कफ सिरप जबत होइछि। भुवनेश्वर नयागढ़ जाउथिला एई कफ सिरप। प्रवीण दास नामक जड़े व्यक्ति मंचेश्वर अंचल एमएस फार्मा ना रे एक संस्था खोली एभली कारोबार करुथिले। घटना रे 2 जण गिरफ होइथिबा बेले प्रवीण दास फेरार होई जाइछंती। गिरफ 2 अभियुक्तक बयान अनुसार अहमदाबाद रु आसुथिबा कफ सिरप राज्यर विभिन्न जिला को चालाण हेउथिला। बलांगीर रु गत मासरे जबत 40 लाख टंकार समान ब्रांड रो कफ सिरप जबत होइथिला। तेणु आवश्यक पड़िले मैन्युफैक्चर लोकेशन अहमदाबाद को खूब शीघ्र जीव कमिशनरेट पुलिस। मुख्यतः से केस जे मुख्य किंगपिन प्रवीण जी ताको विभिन्न जगह चढ़ाऊ चलछि ताको धरिया पे आमर जहाँ कफ सिरप जो अपमिश्रित कफ सिरप आमर जबत होइथिला ताको आमर फोरेंसिक लैब को पठा जिवो। आमर मुख्य टार्गेट ए जो रहिछि ए कफ सिरप मैंने कौटू आणुले राज्य बाहर कौटू आणुले चली तदन चली कौ जगह मैंने सप्लाई कर ड्रग इन्स्पेक्टर भी आसते सी भी विभिन्न विषय पचरा पचर कर सी भी लेवल देखुं। रद्द हेब फार्मा कंपनी प्रोप्राइटर लाइसेंस। बिना प्रेस्क्रिप्शन बिकिले हेब रेड। स्वास्थ्य विभाग पक्षरु कफ सिरप रो सैंपल संग्रह करा जाई परीक्षागार को पठा जाईछि। संपृक्त फार्मा कंपनी प्रोप्राइटर लाइसेंस रद्द पाई सुपारिश होईछि। बेआईन भावे किछि असामाजिक व्यक्ति कफ सिरप रे N10 भली बटिका पकाउछंती। तेणु एमानकु धरिबा सह आगामी दिन रे संदिग्ध औषध दुकान रे चढ़ाऊ हेबो बोली कहिछंती ड्रग्स इंस्पेक्टर। 20 बॉक्स कफ सिरप थिबा बॉक्स सीज करा हैतला पुलिस द्वारा भरतपुर पुलिस आउ सेडी आफ्टर इन्वेस्टिगेशन जणा पड़ला कि सेटा रसुलगढ़ रे गोटे फार्म सेटा होची फार्मा एमएस फार्मा केयर इंडिया तार प्रोप्राइटर प्रवीण कुमार दास तो तांकोटू सेटा से जो करे जो कोडिन कफ सिरपटा आसिक से नयागढ़ सप्लाई पे बरमुंडा बस स्टैंड रे आस्तला तो ताको धराई सेटा से माने सीज कराई आ 2 जन को अरेस्ट कराई आ से जो प्रोप्राइटर वर्तमान नाहंती से एब्सकॉन्डिंग अछन। किए ओडिसा को आणुथिला पेटी पेटी कफ सिरप। अहमदाबाद रु कहा माध्यम रे हेउथिला कफ सिरप चालाण। केउ उद्देश्य रे कफ सिरप चालाण करुथिला ड्रग डीलर। एसबुर गुढ़ रहस्य जानिबा पाई गठन होईछि स्वतंत्र टीम। कफ सिरप सस्ता होइथिबारु एहा मद आ ब्राउन शुगर रो विकल्प भली व्यवहार करा जाउछि। भुवनेश्वर कैमरा पर्सन नील और रश्मि सह सिंपल नायक और सौभाग्य परिड़ा को रिपोर्ट कनक न्यूज।